अठरा भारी बोइलर कहाँ जाइटु और कहाँ नाचट और बन्डीडी का कहतिन मही। Hello friends, welcome by more low video में। आज चाहिँ दान चाहिँ खास दिन रहल कोर से अंटी कठिन की जाऊ दुकान मुर्गी लेहे। त मैं सुतल रठो, सीधा उठो और फटाफट साइकिल पकड़ कर चल जिठो दुकान। त मैं यहाँ दुकान वहाँ पे पुग जिठो और वहाँ जाकर पुछतो कि ब्रोइलर बाटा किने हुई। त तब दूसरा महीन कथा कि वहाँ खोर वहाँ हेरो ब्रोइलर बाटा किनाई, वहाँ हेर छु त एक ठोपे ब्रोइलर नहीं रही। ओकर पास एक घचिक त मैं चिंता में पड़ जेठो, आप कहाँ पे कह न। त एक घचिक रहेगा फिर से अंकल फोन करत और अर्को दुकान में जा, वहीं से लेकर आइस कहत। वहाँ से मैं फटाफट आ जेठू घर और दुकान जाइकला। यहाँ घर पुगठू त आंटी चाहिँ प्याज और टमाटर काटकला रेडी करल रथिन। आप वहाँ के दुकान में चाहिँ ब्रोइलर नहीं रहिन, तब मारा से मैं और दुकान में जाइटू, आप और दाजू के दुकान में जाइटू लेहे, वहाँ से आनम। वहाँ चाहिँ ब्रोइलर ओरा गेल रहिन। तब मारा से हस्तक मैं पुग जिठू दुकान। तब दोसरा कथो कि दाजू हो न ब्रोइलर तौल देऊ और दाजू तौल देठो। हस्तक मैं ब्रोइलर लेकर घर और आ जिठू। खास में मैं ब्रोइलर काहे आन्नु कला से आज चाहिँ मोर भैया के बर्थडे होइस। तब मारा से तब दूसरा एक घची रहेगा साथी फोन करथिन कि चलो भोज खाए। त मैं फेन सपर्क आए जिठू और इस संगरेन फेन आए जिठू सपर्क न भोज खाए जाइकला। वो भी नाच कहता है कि करिया लगू या सब चीज करिया तो से ऊपर से हम झूलल से टंगल सम हमरो जाइते भोज खाई। वस्तक हाम्रो यहाँ पुग जिठी भोजा घर उहर और खासमा भोज चाहिँ संगरे दीदी खुइटिन। तब मारा से बरट्या आयल रथिन। यहाँ बरट्या आयल उकरा चाहिँ यहाँ टिकटक बनाइ भिरल रह डगरीमा हाम्रो देखथी और बटुटी जेठी उहर किक मनाइ त हम गाउँमा खब्ब टिकटक बना दे त कति। वस्तक हल्का आघा जेठी र हाम्रो गेट वहाँ चाहिँ बन्डीडी भेट हो जिठिन। ए मोर बंडी ड्यूटी तब पे फोटो के खिचाइ कठिन नहीं बैठने के लिए। अत्रमा बन्डीडी फोटो भिडियो खिचेठो। ओकर पाछा हाम्रो नाच हेर लाग्थे। कैसी करती है बंदी तू करती है सर्दी भी करती है। मस्त एक गची हाम्रो फेन नाच दिथे।